गर्मी में आजकल बर्फ वाले नइ आवय भांचा। त चुप तो टूरा। गर्मी में उकरे फटे पड़े हे त कहाँ ले आही बे? बैगन। हव बे, महूँ बहुत दिन होगे बर्फ नइ खाए हंव। काले तो बर्फ वाले आ रहा बे, तुमन नइ देखे हा? कोन जगह आ रहिस बे? अबे बनवारी दुकान तीर बइठे रहा, गर्मी में आगू जाबेच नइ करे। अउ कइसे कहाथे? जेतका असन बेचाही तेन बेचा जही निपोर, मैं अपन घर जात हंव। एती गर्मी के मारे मोर फट के 64 होगे हे तेन हा। त रोकवा नइ रहिते बे? अबे रुकबे नइ करिस, अपन साइकिल ल धरिस तहन निकलते बनिस। अउ रोकवा हा त कल आहूं कहिस हे। ओ दे आगे। आवा जी, आवा जी, बर्फ लेके जावा जी। हमर दुकान के बर्फ हा मस्त ब्रांडेड कलरफुल वाला हे। एक नंबर बर्फ भइया। हमर दुकान के बर्फ हा घाम म नइ घुरय, पानी म नइ पिघलय। हमर दुकान के बर्फ हा सीमेंट वाला हे। सीमेंट वाला हे त सीमेंट ला कइसे खाबो गा? सीमेंट वाला मतलब सीमेंट फ्लेवर म कहात हंव बेटा। दे तो गा, मोला एक ठी बर्फ दे दे, फेर बाद म अपन कथा ला सुनात रहिबे। अउ हमर बर बे साले, अपने बस बर लेबे? ले मोर चेला मन ला घलो एक ठी दे दे, सारा मन चिचोर लिही। काले एती बर कइसे नइ आएस गा? दुकाने तीर ले वापस लहुट गेस। बाबू रे, कल गर्मी के मारे मोर थोड़ा ज्यादा फट गे रहिस हे ना। अउ आज नइ फटत हे? आजो फटत हे। काल मैं नहा के नइ आए रहेंव ना, त ज्यादा गर्मी लगत रहिस हे। आज मैं नहा के आए हंव ना, तभो गर्मी लगत हे। फेर ज्यादा गर्मी लगथे ना, त दू चार ठी बर्फ ला मैं खुदे दबा देथंव। जेतका बेचाही तेन बेचात रही साले ला, गर्मी में झोला के मरना थोड़ी हे। हव, सही कहिथस बाबा, ला तो दू चार ठी बर्फ ला खा के तोर मदद कर देथन। या, तुमन काबर खाहा बे? या, गर्मी में झोला के मरना थोड़ी हे। हाँ, तब तो ठीक हे।